अरे मजनू। हाँ भाई। अबे कोरोना के इलाज कोई बैगा उगा घलो करथे सुने हंव रे। हाँ भाई, महूँ तो सुने हंव। अच्छा, तभे बे, मैं कल गए रहेंव ना मोहल्ला कोती, तो एक झन बैगा ना एक झन ला फूंकत रहिस हे। अच्छा का भाई, चल हमू चलब फुकवाए। अब फूंकत फूंकत लौड़ा ह, का पता नहीं मंतर मार, अइसे झांट जाना है, अइसे मारत रहिस मंतर के मत पूछ। मोला तो लगत हे कि वो मंतर सुन के ना कोरोना के बाप के बाप घलो भाग गइस हे। का मंतर मारत रहिस हो भाई? मंतर? हुर चुंदी, बूढ़ चुंदी, ओकर चोदा, ओकर चुंदी, ऊपर देवता, नीचे देवता, ओकर चोदा, कोन्हा भीतर फूंक जोर के खड़ा कर, मर गया त मोर का लौड़ा करे। अइसे तो मंतर मारत रहिस हे। अरे वाह भाई, तहूँ बैगा बन गे, अइसे लागत हे। अबे, चल बा।